वाले। ऐसे? अगर तरीका के साथ बजत होही त। अच्छा, बाजा मन। मैं बजाय भरे, हाँ। वो कोठा बाजा बजबे नहीं करे। अतेक मोर हाथ में लोड। ऐसे? डर के मारे। डर के मारे नहीं बजे। सा रे गा कबे त पी रे। ऐसे वो बाजा मन। हाँ। अतेक पावर। पावर। ऐसे महाराज हमन करथन। त आप कैसे टाइप के नहीं बजे? अरे, तैं ज्ञानी महाराज, हाँ। कथा कथस। हाँ। अब मोला तैं कला के बारे में मैं पूछूं तो बता देबे? पहली पूछ बता दे। ना, मैं बता दूं। वाह, वाह, कबे। हाँ, चलो। हाँ, मैं जाऊँ। हमारे लाइन में रह। पत्ता बजते हैं। संकेरहा के नहीं पीले रहते हैं। ए, पकड़ डाल, रख ले बाबू। हाँ। वाह, वाह, कबे मैं बता सकता। मैं वाह, वाह, वो बोलही। नहीं, अबे बोलही तो मेरा। वाह, वाह, कबे। वाह, वाह, कहूँ मैं। स्वर दे दे खाली। स्वर दे दे बस। अरे डोकरी चढ़ी पहाड़ पे। वाह, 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 वाह। अरे डोकरी चढ़ी पहाड़ पे। वाह, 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 वाह। अरे डोकरी चढ़ी पहाड़ पे। वाह, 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 वाह। अरे डोकरी चढ़ी पहाड़ पे। वाह, वाह। अरे डोकरी चढ़ी पहाड़ पे। वाह, वाह। अरे डोकरी चढ़ी पहाड़ पे। अउ कति कर दो, दिखत नहीं। अरे डोकरी चढ़ी पहाड़ पे। तहाँ ले। कोट पिरई तो उतर गिस और क्या? ये हरे। ये हरे कथा। चढ़ी, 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 चढ़ी। चढ़ी गई। कोट पिरई तो उतर गिस, उतर गिस, उतर गिस। ये हरे ओकर उत्तर। राधे, राधे। अउ कुछ पूछूं बता देबे? अउ कुछ? शंकर के कुकुट मुकुट विष्णु के चकराए, हाँ, हाँ। पार्वती के जथर कथर का नारद के ठरियाए गाए। मार खाए तेरे टूरा। का राम कथा बे? अइसन कोनो शास्त्र में नहीं लिखा है। कैसे नहीं लिखा है? कोनो शास्त्र में नहीं लिखा है। शंकर के कुकुट मुकुट। हाँ, हाँ। ये तोर जटा होइस। कुकुट मुकुट। हरिओम, हरिओम। हरिओम, तो का छेड़ा ठीक है गाड़ी। शंकर के कुकुट मुकुट। हाँ। विष्णु के चकराए। का है? सांप, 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 सांप। हाँ, हाँ, हाँ। हेलो। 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 दुखिया व्यस्त है। हैं? दुखिया व्यस्त है। सांप का सूप हाँ, अच्छा, हाँ, सांप, सांप, हाँ। शंकर के कुकुट मुकुट विष्णु चकराए। हाँ। का पार्वती के जथर कथर। काय? काली रूप धरथे। हाँ, हाँ। साला एकदम होय, हाँ, चकराए। हाँ। अउ नारद के कोकट मोकट। नहीं, ठड़ियाए। हाँ, ठड़ियाए। वो काय? वो काय? ऐसे रहते सफेद के। ए वाले। हाँ। एंटीना। वही लगे थे शंकर के कोकट मोकट विष्णु के चकराए। पार्वती के जथर कथर नारद की ठड़ियाए। काय बता रे बेटा ऐसे। ये हरे रामायण के सार। ये सब हमर शास्त्र में लिखा है बाबू। पूजा पचिष्ठा बर लेट। गढ़े वाला थे। शुभ मुहूर्त कटत हे, चलो पूजा में बैठथन। चलो, चलो, चलो। अच्छा, अच्छा, कुछ बिछाओ। बैठो, बैठो। अच्छा, ऐसे, हाँ, व्यवस्था बनाते हो। महाराज। हाँ, जजमान। हाँ, त सुनो ना, घर में जैसे अउ जैसे माता पिता, बीवी, बाल बच्चा, ऐसे टाइप के कोनो नहीं? नहीं, हम हाँ का? कोन हे ते तोर काम नहीं बाबा, पहली बैठ। हाँ, हम बैठ गए। हाँ, जी, जी, जी। राधे, राधे। मिल के महाराज, पैसा मिलेगा, मैं भी साले तगड़ा हीरो बनूंगा। वाह, वाह। ए, हमर घर के हवो। धर ना रे। मैं जाऊँ। ए, पारो।